जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, और हम मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो अभी हमन आए हन शॉपिंग करे, है ना? तो ये दे दूल्हा के फैमिली से सब कोई आए हैं। बाय नहीं, हाय, अभी तो शुरुआत करत हूँ मैं वीडियो के। तो सब शॉपिंग करे आए हैं और मैं भी अपन बर कुछ कुछ लूँ हूँ, तो मैं भी यहाँ थ्रेडिंग भी करवाना जरूरी है पूरा है, देखो। तो फिर चलो वीडियो में बने रहो। दुर्गेश ला फोन लगाथस का? वो चप्पल जूता लेथे लइका मन बर, वही मेरा जान डरही। तो चलो फिर चलथन, कैसना कपड़ा लेथे दुल्हन बर। अशोक चाचा के दुकान तो ये। चलो, चल बेटू, मिलथन आप मन से थोड़ा देर के बाद में। एक बार देखो, स्टार्टिंग से साड़ी इधर। चलो, चलथन। अच्छा दिखा था। केला खाते हैं। 250 रुपया ले नहीं ले है? आ चुके हैं। देख ना, देख ना, कैमरा में ये वाले ब्लाउज सहित वाले 250, एक नंबर साड़ी। जेला भी दे तो रगड़ के आप मन पहन सकत हो। एक नंबर साड़ी। महूँ ल दे न बेटी। आओ बंडल गिरा जी। अपन अम्मा डार ला देखा। नो है का? हरे, हरे, हरे। हरे बॉर्डर वाले। ये दे। ये हटा दे भैया। हाँ, ये वाले साड़ी। जेन जेन कलर पसंद है आप निकाल सकत हो, इसे है। जेन नहीं आते वो निकाल सकत। कलर में तो सही बने बर पहिरानी के लुगरा छांटत हे, देख सकत हो। वही चमा एक बंडल आओ, छांट के निकाल सकत हो। 25 नंबर के निकाले हैं। नहीं, कलर अच्छा नहीं है उतना, कलर अच्छा नहीं। हाँ, एक देखे दे, एकदम बंदर रंग में। हाँ, माला तक वही में है, मोती है खरो। मोर लइका ऊपर नोनी तीर तीर। देखो तो रहा। है ना? भावना। ऐसने हम मत दिखा भैया। हाँ। ऐ लाल और कत्थन दिखा ना। और लाचा भी दिखा दे। हाँ। दोनों पीस दिखा दे। और थोड़ा बार वाले दिखा दे। कथी का दिखे चीज तो। अच्छा भरे रहे साड़ी तो इसने दिखाबे तो। दिखत खाई पैसा कमाई करत है। बस नहीं जाना। बस लही मेरे को यहाँ खेलत रही से वे। वो तो देखा। भरे हो बेटा तुम। नहीं है मेरा। अच्छा भरे वाले दिखा चाचा। चाचा के खड़ा हो देख। ऊपर से लेके आते हो जी वो। दुल्हन के लिए एकदम भरे वाले साड़ी। अरे भैया रखा भैया, देख दे, देख। एकदम भरे हुए रहा है साड़ी है। हाँ, हाँ, देखो। बैठा ना जी। बैठ ना दुर्गेश। ये है पुराना जमाना के वाले। देख ला ना हो। हाँ, दे है, बने दिखत है। कलर मन मजा नहीं आते। शुरू में दिखाते हैं चीज। ये दुल्हन टाइप के लगत भी नहीं। एक कलर देख लो। कलर अच्छा लगत है। वही ला तो अच्छा लगत है, एक नंबर फैंसी। हाँ, खा नहीं खा। ए भैया, तो यही कपड़ा में मतलब दूसरा देखा ना साड़ी, ये वाले में। मतलब ये जैसे लाल है, है ना, तो कत्था दिखा दे हल्का से थोड़ा सा। दो ठीक है भाई, दो वाला कत्था। जा खा जा, तो दे दे जा। और फिर जा जाइए। हाँ, तो फिर लगी। देखो भैया, कितना वाला हो तब? 4150। नहीं, 5 में बहुत कम है। अरे, कोहनी नहीं से रख पूरा। एक नंबर है। जान हुआ। बच्चा। अरे देख, साड़ी में ले है तो ये है दुल्हन साड़ी। हेवी में रखना है ना, तो वही ला रखा, वन पीस है। ले लाल के ठीक रेडीमेड ले दे है। पूरे नाप के। पर मोर देखना ज्यादा अच्छा लगा था वो। एक नंबर लगा। वाला। एकदम चुप लाल। नहीं ले, लेकिन कलर अच्छा नहीं लगा। मोला कलर अच्छा लगा था, एकदम कलर। ये दे, ओकर मैचिंग पेटीकोट भी निकाल रेड कलर रही तो अच्छा लगता है, थोड़ा सा अजीब रेड है। अच्छा, अउ कैसना में निकालव साड़ी? अब तो हो गई। अब दूल्हा बर? हाँ, अब दूल्हा बर चाहिए। ओकर लिए का? शेरवानी ले। हाँ, कोट से, कोट से ले काटबो। पूछ ही लेवा फोन लगा के। तो संगवारी हो, अभी हमन आए रहेन शॉपिंग बर, तो शादी वाले शॉपिंग और मोर शॉपिंग दोनों एक साथ ही हो गिस हवय, तो मैं थोड़ा से आप मन ला भी दिखा दिए हों। और अब उ मन ला मैं ह डिसाइड करे देत हों, डिसाइड का, ओमन खुद करही भैया, अब ओकर घर के शादी है तो वही मन खरीदही, मैं थोड़ी खरीदत हों। तो फिर थोड़ा से देखे हों, ओकर बाद फिर मैं ह अपन शॉपिंग करे बर आ गे हों। महू ला भी शॉपिंग करना है, तो मोला लेना रहिसे कुछ कुछ सामान अपन नया घर बर, तो बस वही चीज़ देखत रहे हों। और मेरे फूल मन मोला इतना अच्छा लगत रहिस ना कि कौन सा रखों, का करों, कैसे करों, वही बस देखत रहे हों। और मैचिंग सेंटर है और एमा बहुत कुछ सामान है, छोटे से मॉल टाइप के समझ लेव, बहुत सारा सामान है, किचन के भी सामान है और दुनियादारी घर सजाए के सारा सामान है। तो बस वही देखत रहे मैं ह का का है कहिके, और कुछ कुछ पसंद आत रहिस हे तो ओमन ला साइड भी करत रहे। तो अभी तो शायद ज़्यादा मैं वीडियो नहीं बना पाऊँ मेरा, काबर कि कई जगह बनायल नहीं दे ना। तो ए फूल मन मोला बहुत पसंद आत रहिस हे, तो मैं ह देखत रहेंव कि कौन सा रखंव। दो तीन ठो मोला ज़्यादा पसंद आत रहिस हे। पहली छुअत हंव तेन, और ये सब लाइन से दो तीन ठो हे, वही मन मोला ज़्यादा पसंद आत रहिस हे। फिर लास्ट में एक ठो फाइनल होही। पहली रेट वगैरह पूछत जात हंव, और पर्दा वगैरह भी खरीदना है मोला। तो फिर एक दो ठो सामान ऐसे रहिथे ना, जेन ह एक्स्ट्रा ही लेवा जाथे संगवारी हो। तो फिर का करबे, यही समस्या है मोर कि जेन चीज़ लेहल जाहूँ, ओकर अलावा भी एक दो ठो सामान एक्स्ट्रा ही लेवा जाथे, तो बाद में दिक्कत होथे मोला। बहुत कुछ सामान और वीडियो बनाना अलाउड नहीं रहिस हे, तो मना करिन हे वीडियो बनाए बर। का का लिए हूँ मैं घर जाके दिखाऊँ, ठीक है? तो मिलथन आप मन से बाद में। ये देखो, एला तो दिखा ही सकत हूँ। एक मिनट, कैमरा बंद हो गया। एकदम सुंदर। ए भैया। थोड़ा रहे दे। तो संगवारी हो, अभी मैं घर आ चुके हूँ और उहाँ मैं ह ज़्यादा वीडियो नहीं बना पाए हूँ और सामान ला भी मैं अभी नहीं दिखा सकूँ, काबर कि खूब, मतलब फिर से पैकिंग करे में प्रॉब्लम होही। और अब जब आके, मतलब जब मैं जाहूँ वहाँ तो सेट कर लूँ, ओकर बाद फिर आप मन ला दिखाहूँ, है ना। तो पैकिंग में ही प्रॉब्लम होथे और जेन मेन हे फोटो इतना सुंदर, इतना सुंदर मैं बता नहीं सकूँ। तो आप मन भी देखा, है ना। अभी पैक करके दिए हे पूरा, तो मैं ओला नहीं खोलत हूँ। अब वहाँ लेके मैं कैसे जाहूँ, जीतू जी से डांट पड़ने वाला है। बहुत महंगा लगा इस लेकिन फोटो ना, है ना, दो ठो हे एमा। तो जब भी मैं ओपन करूँ फिर आप मन ला दिखाहूँ। और मोर ब्लाउज ला ले दे के सुधरवाए हूँ, ओहू में मैं जाके खुद से कपड़ा लिए हूँ, तब मोला मिलिस हे संगवारी हो। दूसरा कलर के एला लगा दे रहिस हे अस्तीन ला, तो ये दे फिर मैं जाके लाए हूँ तो मिलिस हे ये वाले ह। अब पहिने के बाद पता चलही कि कैसे लगही, लेकिन काम चलाऊ यही वाले लिए हूँ, काबर कि प्लेन कपड़ा में तो मिलत नहीं रहिस हे ए कलर में, है ना। तो देखबो पहिन के। और एमा के अस्तीन तो पूरा खराब हो चुके रहिस हे, आप मन ला पता है। और एखर ओला पीछे के गला ला भी पूरा बिगाड़ दिए रहिन हे, तो सुधार के देबो कहे रहिस वैसे उमन ह, तो सुधारे हे। और एहू अस्तीन ला दूसरा लगवाए हे दे। एहू कपड़ा खिंचाही लगत हे मोला यार, मैं परेशान हो गई हूँ ब्लाउज बनवा बनवा के, मैं बहुत परेशान हो गई हूँ। और अब मैं बोर हो चुके हूँ साड़ी वाड़ी, अब मैं लेहेव के मन नहीं लागत मोला। इसने खराब हो जाही तो फिर मैं का करहूँ, ब्लाउजे में पैसा तो वेस्ट नहीं कर सकूँ, बहुत पैसा वेस्ट हो गया ब्लाउज में मोर। अब एक खिंचाही तो हम ना, एला मैं मढ़ा दे रही हूँ, एला अभी नहीं बनवाऊँ मैं, फिर हाफ अस्तीन में ही पहिरे लगी। का करवाऊँ, सब समझ नहीं आते मोला। खैर, अभी पहिर के देखे नहीं, पहिन के देखूँ, फिर बताऊँ संगवारी, मिलथन आप मन से बाद में। अपन बर डोरेमोन दिखा दे बेटू, इधर आ, इधर आ, इधर आ। हाँ, नहीं छोड़ूंगा। अरे, तोर तो खाली मार पिटाई वाला खेल। तो अभी बाहर निकले हैं ना हमन, मोर पार्सल आने वाला है। पार्सल? ये। मेरे लिए? आपके लिए तो ले दी, और क्या? मैं पालू दिखा दूँ। आपको तो मिल गया ना, मेरा पार्सल आ रहा है बेटू। कौन सा पार्सल है? देखेंगे क्या आया है, खोल के देखेंगे, ठीक है? अब हाँ। मंगा हो गया टेडी बियर? नो, टेडी बियर को साड़ी भी नहीं। क्रोकोडाइल। क्रोकोडाइल को क्या करूँगी मैं? क्रोकोडाइल। दिखाऊंगी, सब्र रखो। क्रोकोडाइल खिलौना। क्या कर लूँगी मैं? ओ, लग दिया मेरे बेटू को। दूसरा सामान। दूसरा सामान। दूसरा सामान। दूसरा सामान है, दिखाऊंगी ना आपको मैं, जब बोल रही हूँ दिखाऊंगी तो। तो अभी जब से मैं आए हूँ 2-3 दिन से लगातार शॉपिंग चलत हे और कई ठो चीज़ ला आन लेवत लेवत आन ले रहत हूँ और कुछ ना कुछ प्रॉब्लम हो ही जाथे, थ्रेडिंग भी नहीं करवा रहे हों ऐसे करके। तो आना जाना लगे रहिसे, दे वाले लटकन ला लिए रहे हों, तो एखर आए बाएं रेट लगा हे और घर में लाए के बाद मैं देखे हों संगवारी हो, ओ मेर बोल दिए गइसे कि दोनों के एक रेट हे ऐसे करके सेट में, लेकिन अलग अलग लगा हे, तो ये सब ला फिर से मोला वापस करे जाना हे। तो नानू मन अभी नहीं है ना, तो वीडियो में दिखात हूँ। ये बहुत सुंदर है, वैसे अच्छा लगिस हे, तो मैं एक ठो और लटकन लेके आए हूँ और ये एक्स्ट्रा है, अच्छा लगिस, तेहू ले लिए रहे हूँ, लेकिन अलग अलग रेट में लगा के मोला मजा नहीं आथे। तो फिर यही ला नानू ल दिखाऊँ क्योंकि मैं बनाए रहे हूँ वीडियो। और का कहत रहूँ, शादी तो आज से स्टार्ट हो चुके रहिस हे। शादी वाले व्लॉग आप मन ला एक ही ठो बना के दिखाए, ज़्यादा बड़े व्लॉग नहीं बनाए हों संगवारी हो। और कुछ क्वेश्चन होही आप मन के तो कमेंट करके बताहा, है ना। और दे वाले ब्लैंकेट भी लाए रहे हों ओढ़े के, हाँ, और बिछा भी सकत हन, दोनों ही काम आही। तो आज की वीडियो बस यहीं तक, आप मन से फिर मुलाकात होही, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।